नाज़रीन, तव्हांखे हिकु अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त SDO इरिगेशन खडड़ो बदर मेमण पंहिंजे ख़िलाफ़ ख़बर लॻण ते हिकदमि एक्शन में अची जमणाऊ केनाल जो पाणी घटाए छॾियो आहे। जी नाज़रीन, ज़राए मूजिबि SDO इरिगेशन खडड़ो बदर मेमण पंहिंजे ख़िलाफ़ ख़बर लॻण ते एक्शन में अची जमणाऊ केनाल जो पाणी घटाए छॾियो आहे ऐं नंढनि मुलाज़िमनि ते ॾमरजी पियो आहे। अंदरूनी ख़बरूं मीडिया ताईं केरु पहुचाए रहियो आहे, हुन जो चवणु आहे मुख़्तलिफ़ बहाना करे मुलाज़िमनि ते कूड़ा केस दाख़िल करण ऐं प्रेशराइज़ कंदे नंढनि मुलाज़िमनि ते FIR कराए पाण खे बचाइण जी कोशिश करण लॻी पियो आहे। संदसि चवणु आहे त मुंहिंजो ऑर्डर लेटर ज़रिए कोन्हे, लेकिन आउं मैडम फरियाल जी स्पेशल डिमांड ते ईज़ी SDO खडड़ो में कमु करे रहियो आहियां। हिन मां मालूम थी रहियो आहे त हिन SDO बदर मेमण खे ख़ासि तौरु घुराए नारा केनाल जे मुख़्तलिफ़ केनालनि में घारा हणाया वेंदा आहिनि, जंहिंजो प्रूफ गुज़िरियल साल जो जमणाऊ केनाल वारो घारो आहे, जंहिं घारे जे करे सांगड़ ज़िले में तमामु घणी तबाही कई वई हुई। इन जे बावजूदि SDO बदर मेमण गैर क़ानूनी थियल पोस्टिंग जा मज़ा माणे रहियो आहे। राति सहाफ़ियुनि सां राब्ते करण ते बदर मेमण मौक़िफ़ ॾियण खां इनकार कंदे चयो त तव्हां मुंहिंजी पोस्टिंग ते छो था लिखो, तव्हां सहाफ़ी मूंसां मिलो ऐं मुंहिंजी मानी ऐं राति वारो पाणी पी वञो। इन एतिरे इनलीगल ऑर्डर ते डायरेक्टर नारा केनाल ख़ामोश तमाशाई बणियल आहे ऐं इन मसइले ते मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे रहियो आहे।